असा पलियो आसरो आने आओ ना आने आओ ना ओ असा पलियो आसरो असा पलियो आसरो नौजवान वाह जो आवाज थी नौजवान तो के बड़ो छा बाहर छड़ी नौजवान एड़ो आवाज थी तू गाई छुम तू पुट तू गाई दो वाह जान वाह जी जा पुट गाई दो पुट बस याद डेरे छे यार उस्ताद गुलाम अहमद उस्ताद मोहम्मद यूसुफ उस्ताद जवार ड्रखड़ वाह जो आवाज हूंदो नहीं तुंहिंजो आवाज़ उन्हनि खां प्यारो तूं वञी गा किथे ॻाईंदो आहीं उस्ताद केरु थी उस्ताद खाली ॻाईंदो आहियां बसि ॿनी में कॾहिं मोकल में कॾहिं वणनि में बसि ॻाईंदो आहियां दिलि चवंदी आहे ॻाईंदो आहियां बसि यादि ईंदो आहे मुंहिंजे दोस्त जो ॻाईंदो आहियां भला तुंहिंजा दोस्त साईं बसि साईं नसीब पुट मुंहिंजी सलाह वठां ॻाल्हि ॿुधा भला त थी स्टूडियो वञ गानो गा आवाज अहिड़ो थी न उहो तोखे चवंदा अॼु जा जेके बि सिंगर आहिनि जेके बि ॻाइणा आहिनि अॼु जा उन्हनि खे परे करे तुंहिंजो एल्बम कढंदा भाऊ एल्बम सम्झी थो न गोड़ थई मोह में तूं ही करे साम्हूं अथई गपार चौक में चौराहे ते असुल स्टूडियो थी उन वञ मुंहिंजो नालो वठी मुंहिंजो चाचो चमन मोकिलियो आहे तोखे ईअं खणंदा जीअं मोला